घर के याद आ रहल बा। इला फोन बतियाला, मन हल्का हो जाए। हेलो मम्मी। अनीता। हाँ मम्मी। अरे बिटिया, तू कहाँ बाड़ू? कैसन बाड़ू? हम ठीक बानी मम्मी। हम घरे आ रहल बानी। हमरा के छोड़े वो गुंडा अब मतलब रुद्रा खुद आ रहल बाड़े। का तू घरे आ रहल बाड़ू? हाँ हाँ साथे वो गुंडा भी आ रहल बा? हाँ मम्मी, वो बहुत अच्छा इंसान बाड़े, बहुत अच्छा। अच्छा मम्मी, हम फोन रखतानी, बाकी बात इनकरा बारे में हम आके बताई। हे भगवान, ई लड़की एगो गुंडा के अतना बखान कर दिया। उफ। सर जा। मम्मी। मार बिटिया। रुद्रा मम्मी। रुद्रा, भागे के गलती आज मत करी है, न तो अर्जुन पाठक के रिवॉल्वर से निकलल एक गोली तो के जिंदगी भर खातिर लंगड़ा बनाती। रुद्रा गोली या बंदूक से ना डेराला, बस अब डेराए लागल बानी त केहू के दिहल वादा से। गिरफ्तार करी। माई, ये पुलिस कैसे आ गई? हमरा के कुछ नहीं के पता ना ये पुलिस कहाँ से आ गई।